तेरे के कही के भाभी भाभी सभे चाही घेर के बच के रही हो। कैसे बचे हो? दिन के पचमिया समहत बा तेरे के कही के भाभी भाभी सभे चाही घेर के दया सुजुटल लफुअन के टोली बा ए जी का हो घरे बस कसरिया बहरा में बोले बा ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोले बा चल झूठी हम मोटार घर छोड़ के होले बा प्यार मन बिगड़ी तुहार धनी पोरे पोरे अंग खोज रंग के फुहार तो बुझा ए राजा राजा को के जो दिल पर गो तोहर बदल बोली रे बोली बा घरे बस कसरिया बहरा में बोले बा ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोले बा हम मोटार घर छोड़ के होले बा होली है खास छुट्टी भई नइखे पास हम कसहु आवे के करतानी प्रयास तो आइए ना कोशिश बा ए पिया किसना पे दर्दी खसारी हो लगे तहरा से गरम तहर चोली बा अरे चोली बा घरे बस कसरिया बहरा में गोली बा ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोले बा हम मोटार घर छोड़ के होले बा ट्रेन कटा ले बनी टिकट पर चढ़े।